अस्सलाम वालेकुम फ्रेंड, हैप्पी रहो, सलामत रहो। ये वीडियो मेरे पास पड़ी थी। मैंने 2019 में 6 उम्रे किए थे, मैं और मेरी फैमिली ने, अल्हम्दुलिल्लाह। ये वीडियोस मेरे पास अभी पड़ी हैं, तो सोचा आप सब के साथ शेयर करूं। अल्लाह आप सबको मक्का मदीना बुलाए, सलामत रहो, खुश रहो। ये उम्मीद है आप सबको मेरी ये वीडियो पसंद आएगी इंशाअल्लाह। अल्लाह हमारे उम्रे कबूल फरमाए, और जो भी आप सब जो भी इस जगह जाए, अल्लाह सब की उम्रे कबूल करे, आमीन। الغفار القهار الوهاب الرزاق الفتاح الفتاح العليم القابض الباسط الخافض الرافع المعز المذل السميع البصير الحكم العدل اللطيف الخبير الحليم العظيم الغفور الشكور العلي الكبير الحفيظ المقيم الحسيب الجليل الكريم الرقيب المجيب الواسع. يا الله جلال جلال، يا الله جلال جلال، يا الله جلال جلال، يا الله جلال جلال. الحكيم الودود المجيد الباعث الشهيد الحق الوكيل القوي المتين الولي الحميد المحسن المبدئ المعيد المحيي المميت الحي القيوم الواجد الماجد الواحد الأحد الصمد القادر المقتدر المقدم المؤخر الأول الآخر الظاهر الباطن الوالي المتعالي البر التواب المنتقم العفو الرؤوف مالك الملك ذو الجلال والإكرام. يا الله جلال جلال، يا الله جلال جلال، يا الله جلال جلال، يا الله جلال جلال. هو الله الذي لا إله إلا هو. 99 names of Allah. Ar-Rahman Ar-Rahim Al-Malik Al-Quddus As-Salam Al-Mu'min Al-Muhaymin Al-Aziz الجبار المتكبر الخالق البارئ المصور الغفار القهار الوهاب الرزاق الفتاح الفتاح العليم القادر
ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु युही व युमीतु व हुवा हय्युन ला यमूतु अबदन अबदा जुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्ली शैइन कदीर। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। या अल्लाह मदद मंगो, या अल्लाह फज़ल मंगो के रहम मंगो, या अल्लाह तुले दुनिया तखैर पेश के मेश गुंडे तखैर पेश के फज़ल मंगो के रहम मंगो के। या अल्लाह तरहम मानो रहीम ये रहम पर मेश गुंडे के पटोले दुनिया रहम के। या फज़ल के या तफज़ल के। अल्लाहुम्मा रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। चले गाना या अल्लाह मेरे साथ इधर सिट तंग करेगा। भाई चांद मेरे साथ ले देख सिट तंग करेगा। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।